मेरी सारी भाण और भाइयां ने हाथ जोड़कर राम राम, और बहू बेटियों को ढेर सारा आशीर्वाद, और प्यारे प्यारे बच्चों, बहुत बहुत प्यार। सदा तरक्की करते रहो, माँ बाप के आज्ञाकारी बच्चे बनते रहो, संस्कार नहीं भूलो। ठीक है बच्चों, आज मैं बड़े बच्चों, बड़े बेटों, जो जैसे कॉलेजां में पढ़ाई कर रहे हैं, कोई समृद्ध परिवार से है, कोई गरीब परिवार से है, एक सच्ची घटना पे आज एक बात बताऊंगी, और सच्ची बिल्कुल, और आप लोगों को पता भी होगा, ये बहुत फैली थी यह बात। दूसरी बात, जैसे कोई जवान बच्चा ब्याह थ्या कर, पढ़ा लिखा कर, वो ऐसा बना दिया जा है जो समृद्ध हो गया, अपने पैरों पर खड़ा हो गया, और फिर वो बेटा किसी दिन ये कह दे, ध्यान से सुनना इस बात को, "अब तन्ने म्हारे खातर बाबू करया ए के है?" पहली तो एक यही पॉइंट, आंकड़ा है जो मन्ने कहा, इस पर ध्यान दियो। दूसरा आ जाओ, जिस माँ के 15-16 साल हो गए हैं, माँ बाप का संतान नहीं है, ये सच्ची बता रही हूँ मैं ये बात, अब उनका वर्णन थोड़ी करया जा सारा, पर जिसने भी जो जो बताया है, कहाँ कहाँ उनने के के करया है, उनका वो तो थी कर्म में, पर ये तो एक वो है, परमात्मा को याद करने के वो हैं भाई। अब उन्होंने सारे मंदिरां में, गुरुद्वारा में, कितने भी छोटी जगह उनने कितने व्रत रखे हैं, कहाँ कहाँ गए हैं। तो जब उनका एक संतान पैदा, इकट्ठी दो संतान पैदा हुई, देखो, दोनों चीज इकट्ठी दे दी मालिक ने, तो उनके करे हुए ये लेट जितना होया, परमात्मा ने दोनों चीज दे दी, तो वो कितने खुश हैं। पर घर गरीब है, थोड़ी सी जमीन है, और भाई सुबह हल पकड़या, समझ गए ना, और शाम तक उन डलिया में कांडना, हल जोतना, और तम पढ़ाने लिखाने, थारे में इतनी कमी नहीं होनी चाहिए बच्चों। तो सुनो, वही लड़का एक दिन अपने उसमें, उस कॉलेज में गया, रह उड़े हॉस्टल में, और माँ ने उसके लिए लाडू और जो भी कुछ बना, चूरमा और सब कुछ बना बना, इतने बड़े बड़े भर के डिब्बे जा बेटे ने दिया। ध्यान से सुनना इस बात को, सच्ची है ये, झूठ कोई मत मानियो इस बात को, और बड़ी ठेस लगने वाली बात है। जिंदगी में जिसने ये कर्म कर दिया, वो कभी सुख नहीं पाएगा। एक बाप जिसे खेत के लत्ते पहर रहा था, वह के वह लत्ते, और भाई वह टूटे लीतर पायां में धूल माटी का बेचारा धो लिए थोड़े से, चल दिया। और कितने एक जगह की सवारी में, अगली सवारी में पैदल चल दिया, क्योंकि पैसे लग गए थे। ये भी सोच लो तुम। जब उड़े जाकर उसने कॉलेज का आगे और उसने अपने बेटे का नाम बताया है, अक भाई मन्ने इस तै मिलना है, तो जाकर उनने भाई कही है कि भाई तेरा कोई, हाँ, तेरा, न्यू कही है कि मैं उसका बाप हूँ, तेरे ताई कुछ ल्याया है। तो वो लड़का और वो दूसरा लड़का भी साथ हो लिए। जब अकेला होए जब भी बात बन जाए। उसने तो इतनी वो मानी, देखो, जब उसने ये कहा कि कौन था तेरा ये, अपने बाप तो ये नहीं कही उस छोरे का आगे कि ये मेरा बाप है, और वो फौरन उसी टाइम उल्टा हो लिया, ये भी नहीं कहा कि बैठ जा, खा जा। जब वो छोरा ने बोला, "कौन था रै यो?" बोला, "यो म्हारा वो लग रहा हाली।" हाली कहा करे ना, जो ला रखा हो भाई खेती बाड़ी करने वाला, उसने हाली कह दिया करे। बोला, "यो तो म्हारा घर का वो हाली है।" बोला, "अच्छा, ठीक।" वही बात उसके बाप ने सुन ली उड़े, कहने लगे, "यो तो म्हारा हाली है।" तो हाली ने मजदूर भी बोल दे भाई, किसी के घर लग रहा है। तो जब बाप ने ये बात सुनी है, वो कैसे उसके पैर वहाँ से जमीन में से उठने मुश्किल हो रहे उसने। और ये सच है, और अपने बड़े बुजुर्गों से पूछ लेना ये बात, ये प्रचलित है ये बात, बेशक पूछ लेना। आजकल तो बच्चे इसके ऊपर नाटक भी बना ले हैं। एक तो ये बात होगी, इब आ जाओ, जब उन माँ बापां ने के के करके ने दोनों तो वो बालक पढ़ाए लिखाए हैं, जो जोड़िया हुए, और उस संतान कैसी निकली फेर, बेटी तो गई अपने घर, आनी जानी हुई। और आगे सुनियो, इसमें एक छोटे से गीत में सुनना बहनों। उससे पहले मैं आपने एक बात बताऊंगी, जब ऐसे मेहनत करके अपने बच्चों को पढ़ाने लिखाने वालों के साथ आगे क्या बनती है, इतना भी देखियो। दो ही बात बोलूंगी, फिर सुनाऊंगी गीत। सुनो भाई। बड़ा सारी जिंदगी कमाया, जिस दिन आप बीमार पड़ेंगे, बिस्तर पर पड़ जाएंगे, और भाई मलमूत्र त्याग बेड में भी हो जाए, ये तो बहुतों को होता है भाई, क्या अपनी वो है, ये तो मलमूत्र त्यागने लगेंगे बेड में ही। आपके प्रियजन, आपके जो ये म्हारे जिनके लिए हम मरते हैं, जिनके लिए सारे दिन हल जोड़ते हैं, आली कहलवाते हैं, मजदूर कहलवाते हैं, वो तीन टाइम के खाने की जगह दो टाइम का खाना कर देंगे। और ये चीज़ भी मैंने देखी हुई है, जो खाट में घल जाएगा। ध्यान तै सुन लो इस बात ने। इब जो हांडो हो ना धरती काटते, किसे का नहीं बेरा बुढ़ापे का, ये सोच लेना। दो टाइम का खाना और चार रोटी की जगह दो रोटी हो जाती है। भूख उसको चाहे चार की है, पर दो मिलेंगी। क्यों? क्योंकि कहें, अक इनका मलमूत्र घणा होगा। समझ लेना इस बात को। ये किसी की बताई हुई बात नहीं है, मेरी तो आंख्यां देखी हुई है। उसको ज़्यादा खा लेगी तो न्यू करेगी निरा, न्यू करेगी। के बोलूँ वो बात तुमने मैं? सच बात कहने को दिल करता है, जो आंख्यां देख रखी है, वो उसमें कालजा पाट पाट आवे बताती हाणा भी। मैं कहा, इसने एक रोटी और दे दे। बोला, तन्ने के बेरा घणा हगैगी। सुन गए, कह लिकड़े गई, मुंह मती आई। फिर आ जाओ दूसरे पर। जब वो दो रोटी देन लाग जा हैं, जब कहें या बात, इसतै बढ़िया खाना नहीं देना, दस्त लाग जाएंगे, इसका न्यू हो जाएगा। और यो म्हारा वो सांसारिक प्रेम जो कर करा के उनका सब कुछ धंधा पीट कर पड़ गए हैं खाट में, उसके तो है या लाइन। और इब जो आज का चल रहा है वो सुन लो इब। भाई बहनों, एक समय था, एक समय था, हमने बेरा उस समय का, जब छोरी का ब्याह होया करता ना, उसकी ब्याह होता तो वह इतनी डरया करती, मन में के के सोचती, अरे बेरा ना के मन्ने तो किसा आदमी मिलेगा, समझ गए। वह इतनी डरती थी, सोचती थी कि पता नहीं कैसा पति मिलेगा और कैसी मेरी ससुराल मिलेगी। छोरी डरया करती इस बात तै। ये हमारे टाइम की बात है, हमारे तो पहले तो और भी डरया करती। ससुराल होगा, लेकिन देखो, समय का फेर सब कुछ आएगा आगे, क्योंकि समय का बदलाव और बुरा कलयुग। इब छोरे म्हारे बेटे, म्हारे बेटे डरने लग गए हैं ब्याह तै पहले। सोच लेना, एक जो इस हरामखोर हरामजादी जल्लाद ने ये काम करके तो सत्यानाश कर दिया। इब म्हारे छोरे डरन लाग गए, सोचे हैं अक बेरा ना रै किसी जालिम पत्नी आवेगी। तो यही सोच लो अक भाई, इब छोरे डरे हैं और छोरे की माँ बाप डरे हैं, पर इतना जरूर सोच लो कि हमने आज तक ऐसी औरत नहीं देखी है भाई। न्यू तो पहले कहा नहीं करते, ए वा मार दी लुगाई, ना उनकी बहू मार दी। बे मैं गारंटी के साथ कहूँ, कोई भी घर की बहू ने नहीं मारेगा, इतना जरूर है। अक दुखी करी गई है, लेकिन मार नहीं सकते हैं। मार नहीं सकेंगे। वो दुखी होकर आप ये कांड कर सकती है, पर माणस मारणा बेबे, स्यान बात कोन्या। बहुत के, फिर उसने मार दे। अरे छोड़ दो उसने, तलाक दे दो उसने, आदमी ने दे दो तलाक, पर मारो क्यों? कैसे बदला वो होगा तेरा जाकर? तो जिस बेटे ने ये कहा है अक यो म्हारा हाळी है, उस बाप पे के गुजरी है? सारी भाण सुन लो, छोरे सुन लो तुम ये सारे बहू बेटे हो। अक यो तो म्हारा हाळी है, मेरा बाप ना है यो। सुनो इब, वो क्यों, कैसे जिएंगे फिर वो? और फिर भी लग रहे हैं अपनी औलाद के। और ये इस गीत की फरमाइश है मेरी एक बेटी की, ये मैं गा चुकी हूँ पहले। किसे ने अच्छा ना लागे वो थारी मर्जी है, पर मन्ने तो तू कह देगी तो बेटी तेरा गाणा पड़ेगा। अब ये जानकार हैं जो कह दे हैं बे, सुणन ने जी कर जा अगलियां का। औलाद की खातिर माँ बाबू ने कर जीवन न्योछार दिया। समय उस नर की मारेगा, औलाद ने जिसको रे मार दिया। औलाद की खातिर माँ बाबू ने कर जीवन न्योछार दिया। समय उस नर की मारेगा, औलाद ने जिसको रे मार दिया। घणे दिनां तक माँ बाबू ने दर दर के धक्के खाए रे, मंदिर मस्जिद गुरुद्वारे में अपने शीश चढ़ा झुकाए रे। हेर ठोकर खा कुछ मिल्या नहीं, खाली हाथ चले आए रे। घर में बड़ कर रोवण लागे, फिर अपने दिल समझाए रे। ओ भागां के मैं दोष बताए ना, जीवन हर पर वार दिया। समय उस नर की मारेगा, औलाद ने जिसको रे मार दिया। बागां के मैं फुलवारी खिलगी, चमत्कार हुया भारी रे। दो दो जन्म हुए साथ में, लीला प्रभु की न्यारी रे। समय खुशी ते कटण लाग्या, हुई गोद सभी की प्यारी रे। बेटा बेटी रे दोनों में कोई कदे लगी नहीं बीमारी रे। हे रे होणी खेल खिलारी थी भाई, होणी खेल खिलारी थी, कुछ मोटा कर्ज उधार लिया। समय उस नर के मारेगा, औलाद ने जिसको मार दिया। बण के बैल कमावण लागे, फिर सिर ते कर्ज उतारया रे। पढ़ लिख बच्चे रे स्याणे होगे, चिंता की थी काया रे। अरे अपणी बेटी विदा करी भाई, दूजी ल्याए ब्याह कै रे। अपणी बेटी विदा करी, दूजी नै घर में ल्याणा रे। मन मस्ती में मस्त हुए वो, मीठा देख्या ना खारा रे। यो बेटा कोन्या रे फर्ज निभा रह्या, इब बेटा कोन्या रे फर्ज निभा रह्या। आज तन तै हो बेकार लिया, समय उस नै रे के मारैगा, औलाद नै जिसको रे मार दिया। आया बुढ़ापा बस की कोन्या, इब पड़्या खाट पे डुल रे। पेट भराए टूक मिलै ना, बहू बेटे ज्यादा बोलै रे। आया बुढ़ापा रे बस की कोन्या, इब पड़्या खाट में डुल रे। पेट भराए रे टूक मिलै ना, बहू बेटे ज्यादा बोलै रे। मेरे लिए के कर दिया बता, मेरे लिए के कर दिया तन्नै यो, क्यों म्हारे जिगर नै छोलै सै। भाई राठी धन यो पान आश्रम, बैठ्या रे सबके पर्दे खोलै सै। ज्ञानेंद्र सरिधान पहलादपुरिया, कलयुग का प्रचार किया। समय उस नै रे के मारैगा, औलाद नै जिसको रे मार दिया। औलाद की खातिर माँ बाबू नै कर जीवन न्योछावर दिया। रे समय उस नै के मारैगा, औलाद नै जिसको रे मार दिया। भाई राम राम सारी बहनां नै, हाथ जोड़ के बहू बेटियां नै आशीर्वाद, सदा सुखी रहो बेटी, परमात्मा तमनै सुखी रखे।